जय सरना। इन्ना 15/10/2021 गही उल्ला नू रामजीत उराँवस गही एड़पा नू नम्है सरना झंडा एकासे एथरा लगी रई। समय तेंगा चिआलदन 11 बज के 45 मिनट उल्ला बेरी एकासे एथरा लगी रई और धरम बहिनगर जो बरअर के अक्कुन बिनती और भजन नना लक्कन और नम्है सरना आयो एकासे झंडा गही रूप नू और धरम ककड़ो गही रूप नू और धरम बिल्ली एदा लगी रई। आद अक्कुन निमन एन भजन गही साथ साथ नू एदना गही कोशिश ननोन। इन्ना ये जो एदालदन आद बनापे रई रातू ता पद्दा हिको, आ पद्दा नू नीम जरूर जरूर बरअर के दर्शन ननके और जल्दी बरना कोशिश नना, पता नहीं कब तक रओ, तो पूरा एकदम स्पष्ट रूप से एथरा लगी अदिन एन पूरा एदालदन। दगे भजन नना। जय धर्म। जय धर्म।